नाज़रीन प्रोग्राम हैदराबाद टाइम्स सां गॾु आहियां अवां जो मेज़बान ज़फ़र हकड़ो। अॼु असीं हैदराबाद टाइम्स प्रोग्राम में हिकु अहम इशू ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। उहो अहम इशू आहे हैदराबाद जे तालीम जो। तालीम जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कजे त तालीमी बोर्ड जेको आहे सो उन जी वॾी अहमियत आहे ऐं हिन वक़्तु हैदराबाद जो तालीमी बोर्ड माली बहिरान जो त काफ़ी अरसे खां वठी शिकार थियल आहे ऐं इलाही अरसे खां वठी माली बहिरान जे वर चढ़ण जे करे जेको आहे सो तमामु घणा मसइला थिया पिए, पर हिन वक़्तु इंतिज़ामी मामलनि जो बि जेको आहे सो बहिरान पैदा थी वियो आहे। इंतिज़ामी मामलनि जे बहिरान सबबु न सिर्फ़ु तालीमी बोर्ड जे जेके मुलाज़िम आहिनि या उतां जा जेके अंदरूनी मामला आहिनि उन्हनि जो तमामु हिकिड़ो बुरो असरु थियो आहे, पर असली जेको मैटर आहे उहो आहे ॿारनि जे इम्तिहानी नतीजनि जो। इलाही अरसो थी चुको आहे, अञा ताईं 9हीं जमायत ऐं 11हीं जमायत जा नतीजा जेके आहिनि इम्तिहानी उहे न अची सघिया आहिनि ऐं इहा ई वॾी हिन तालीमी बोर्ड जी फेल्यूअर आहे जो 9हीं ऐं 11हीं जमायत जा नतीजा अची न सघिया आहिनि, जॾहिं त 12हीं जमायत जा जेके नतीजा आया उन में प्री मेडिकल, प्री इंजीनियरिंग या कंप्यूटर साइंस उन्हनि खे ॿिनि मरहलनि में नतीजनि खे ज़ाहिरु कयो वियो। ॿिनि मरहलनि में नतीजा ज़ाहिरु थिया जेके हिन वक़्तु उहे नतीजा जीअं ई ॿारनि जे साम्हूं अची चुका आहिनि त उन में काफ़ी अहिड़ा ॿार आहिनि जेके इंजीनियरिंग में, मेडिकल में या ॿियनि यूनिवर्सिटियुनि में जेके एंट्री टेस्टियूं थियूं उन्हनि में पास थी चुका आहिनि, पर उहे इंटर जे कंहिं न कंहिं सब्जेक्ट में या त फेल ॼाणा विया आहिनि या त उन्हनि जी रिज़ल्ट विथेल्ड करे रोकी वई आहे ऐं कापिट केस में, जंहिंजे करे उहे ॿार सख़्तु परेशान आहिनि। ॿारनि जी परेशानी सबबु जेको हुननि जो सॼो साल त वेंदो ई वेंदो, बहरहाल हुननि जो जेको इम्तिहान जो मामिलो हुयो या हुननि जो जेको ज़हनी प्रेशर आहे हिन वक़्तु ॿारनि ते तमामु वॾे हिकिड़े ज़हनी दॿाव जे मामले में अची विया आहिनि ॿारनि जो चवणु आहे त जेकॾहिं हुननि सां बोर्ड इंतिज़ामिया सां हिन मामले ते ॻाल्हि ॿोल कजे थी, हुननि जे विथियल्ड रिज़ल्ट रोकी वई आहे या कापिट केस जे बहानो या कंहिंखे फेल कयो वियो आहे 2 या 3 मार्कुनि तां, जॾहिं त उहे एंट्री टेस्ट में पास थी चुका आहिनि। हाणे उन जी बि ॻरी रिश्वत घुरी थी वञे, उनखां पैसा वरिता था वञनि त उन हिकिड़े सब्जेक्ट में अव्हांखे पास करे सघिजे थो, हेतिरी रक़म ॾिनी वञे, हेतिरा पैसा ॾिना वञनि। त अहिड़े नमूने सां जीअं मूं ॿुधायो त पहिरियां माली बहिरान जो शिकार हुयो हैदराबाद जो तालीमी बोर्ड, हिन वक़्तु इंतिज़ामी बहिरान जो शिकार थी वियो आहे, जंहिंजे करे ॿारनि जो जेको मुस्तक़बिल आहे उहो दाव ते लॻी चुको आहे ऐं जेको कंप्यूटर ज़रिए उन जा रिज़ल्ट ॿारनि जा निकिरनि पिया, हिकिड़ो वॾो ज़बरदस्त क़िस्म जो सिस्टम ठाहियो वियो त कंप्यूटराइज़ सिस्टम हूंदो, माण्हुनि खे घर वेठे ॿारनि खे मार्कशीट हुजे, सर्टिफिकेट हुजे, कचो हुजे या पको सर्टिफिकेट हुजे, उहे घर वेठे अप्लाई कंदा, उन्हनि खे घर ई TCS थी या उते कोरियर कंहिं सर्विस जे थ्रू घर में मिलंदा, पर उहो बि मुकमिल तौर ते नाकाम थी चुको आहे। हिन वक़्तु जेको सेक्रेटरी जेको बोर्ड जो हूंदो आहे उनखे DDO अख़्तियार हूंदा आहिनि ऐं उहो ई जेको आहे सो इंतिज़ामी मामलनि खे ॾिसंदो आहे, पर उन वक़्तु उनखे जेको आहे सो सेक्रेटरी खे बेअख़्तियार बणायो वियो आहे। समूरा जेके मामला आहिनि उहो जेको नओं चेयरमैन आयल आहे उहो चेयरमैन उन पाण वटि रखिया आहिनि। उनखां अलावा जेको आहे सो कंट्रोलर बि मेहरान यूनिवर्सिटीअ मां रखियो वियो आहे। मेहरान यूनिवर्सिटीअ में हिकिड़ो उतां जो उस्तादु खणी हिते रखियो वियो आहे, जॾहिं त न सिर्फ़ु सुप्रीम कोर्ट जो पर ॿियनि मुख़्तलिफ़ खातनि जा ऐं सरकारी तौर ते सिंध हुकूमत जो बि इहो नोटिफिकेशन जारी थियल आहे त को बि कंहिं ॿिए इदारे में डेपुटेशन ते नथो वञी सघे, पर उहो उन कोर्ट जे हुकुमनि या सिंध हुकूमत जे हुकुमनि ते बि कंहिं बि क़िस्म जो का नज़रसानी न कई वई ऐं ॿाहिरियां माण्हू अचनि था, जीअं ॿाहिरियां माण्हू अचनि था मुख़्तलिफ़ खातनि जा अचे तालीमी बोर्ड में वेहनि था, उन्हनि खे तालीमी बोर्ड जे हवाले सां ॿारनि जे एनरोलमेंट, ॿारनि जा कीअं नतीजा निकिरनि था इम्तिहानी, उनजी का ख़बर न हुजण जे करे 2 साल 1.5 साल त उन्हनि खे उन्हनि मामलनि खे सम्झण में लॻनि था, पर जेकॾहिं बोर्ड में जेके वॾे अरसे खां वठी माण्हू मौजूदु आहिनि उन्हनि खे इंतिज़ामी उहिदा नथा ॾिना वञनि, जंहिंजे करे हीउ जेको माली बहिरान ऐं इंतिज़ामी बहिरान वधी वियो आहे। बहरहाल हैदराबाद जे तालीमी बोर्ड जे माली ऐं इंतिज़ामी बहिरान जे सिलसिले में अॼु असां आम ॻाल्हि ॿोल कंदासीं।
असांखे जॉइन कयो आहे हैदराबाद जे स्टूडियो में प्रोफेसर याकूब चांडियो साहिबु। साईं तव्हांखे भली कार चऊं था याकूब साहिबु, तव्हांजी महिरबानी। ॿियो असांखे जॉइन कयो आहे सीनियर टीचर आहे असांजी जेको आहे सो हसीन मुसरत साहिबा। हसीन मुसरत साहिबा तव्हांखे भली कार चऊं था स्टूडियो में जॉइन करण जी। ॻाल्हि ॿोल जी जेका शुरूआति आहे उहा शुरूआति कयूं था प्रोफेसर याकूब चांडियो साहिब खां। त याकूब चांडियो साहिबु, हीअ जेके मामला थियनि था, तालीमी बोर्ड हिकु वॾे अरसे खां वठी जॾहिं खां वठी ॿारनि जी तालीम फ्री ऐं आम कई वई, तॾहिं खां वठी जेके सरकारी बजट हुयूं, ॿिया मामला हुया, उहे ख़तमु कया विया ऐं ख़तमु थियण खां पोइ माली बहिरान जे वर चढ़ियो। ऐं हिन वक़्त ताईं तालीमी बोर्ड न सिर्फ़ु हैदराबाद जो पर सॼी सिंध जा जेके तालीमी बोर्ड आहिनि उहे मुख़्तलिफ़ मसइलनि जे वर चढ़ियल आहिनि ऐं उन्हनि जा मामला एतिरा ख़राब थी चुका आहिनि जंहिंजो सफ़र करिणो थो पवे ॿारनि खे ऐं ॿारनि जे वालदेन खे। कीअं पिया ॾिसो त हीउ जेको माली ऐं इंतिज़ामी बहिरान आहे, इन मां कीअं बोर्ड खे कढी सघे थो ऐं कीअं कहिड़े तरीक़े सां सबबु छा आहे जो इहो माली बहिरान ऐं इंतिज़ामी बहिरान ॾींहों ॾींहुं वधंदो थो वञे? मुंहिंजो साईं अर्ज़ु इहो आहे त असांजो हैदराबाद बोर्ड जेको आहे उहो 1962 में क़ाइमु थियो। 64 में उन 63-64 खां इम्तिहान वठणु शुरू कया। इहो हिकिड़ो सिस्टम आहे। तव्हांखे हिकिड़ी शइ सम्झणु खपे त जेकॾहिं का ऑफिस आहे त हुन ऑफिस जो पटेवालो बि ओतिरो ई अहमियत जोॻो आहे जेतिरो हुन ऑफिस जो हेड आहे। हाणे अर्ज़ु इहो आहे त हैदराबाद बोर्ड में जेके बि सूरत हालूं हींअर आहिनि, उहे सूरत हालूं हमेशह 3 मेन उहिदा हुजनि था: चेयरमैन, कंट्रोलर ऐं सेक्रेटरी। सही। कंट्रोलर जो जेको कमु आहे उहो ॿारनि जी इनरोलमेंट खां इम्तिहान कराइण खां रिज़ल्ट अनाउंस करणु, ऐं सेक्रेटरी जो जेको कमु आहे उन जो एडमिनिस्ट्रेशन सां ऐं माली मामलनि सां सिधो तालुक़ु रहे थो। पर हींअर जेका सूरत हाल असां वटि मौजूदु आहे उहा इहा आहे त चेयरमैन साहिबु सिंध यूनिवर्सिटी मां आयो आहे, उनखे बोर्ड ऐं बोर्ड जे मुस्तक़िल मुलाज़िमनि सां को तालुक़ु कोन्हे। अहिड़ी तरीक़े सां कंट्रोलर साहिबु महिराणी यूनिवर्सिटी मां आयो आहे, उहो बि पंहिंजे लाॻापियल या ॿाहिरियुनि माण्हुनि ते वधीक डिपेंड करे थो बनिस्बत बोर्ड जे इम्प्लाइज़ जे। हिकिड़ो इम्प्लाई जेको जूनियर क्लार्क भर्ती थियो ऐं हींअर जेकॾहिं उहो डिप्टी कंट्रोलर आहे त हुन 30 खां 35 साल इन इदारे खे ॾिना हूंदा ऐं हिकिड़ो तरीक़ेकार आहे जंहिंमें सिखियो हूंदो। सही। पर हींअर जेका सूरत हाल आहे, जीअं तव्हां चयो त इंतिज़ामी ऐं माली, हाणे इहे ॿई शयूं गॾियल आहिनि, असां हिन खे अलॻि नथा करे सघूं। गॾियल ईअं आहिनि त जेकॾहिं तव्हां चेयरमैन या कंट्रोलर या सेक्रेटरी जी हैसियत में कंप्रोमाइज़्ड आहियो, मार्क्स कयां थो कंप्रोमाइज़्ड आहियो, जेकॾहिं न आहियो त 2.25 करोड़ जेके तव्हां 2 अरब जेके तव्हांजा हैदराबाद बोर्ड जा सिंध गवर्नमेंट ॾे रहनि था, या त उहे वठो या इस्तीफ़ा ॾेई घर हलिया वञो। तव्हांजा जेके माली मामला आहिनि, जेके सेक्रेटरी ऐं ऑडिट ऑफिसर खे डील करणा आहिनि, उन जी जाइ ते जेकॾहिं ऑडिट ऑफिसर ऐं चेयरमैन साहब पाण में उहे शयूं डील कंदा, बोर्ड जे कैलेंडर मुताबिक़ 3 माण्हू आहिनि जेके अकाउंट्स खे ॾिसी सघनि था। पहिरियों ऑडिट ऑफिसर ऐं सेक्रेटरी, इहे 2 माण्हू लाज़िम आहिनि, छो त बोर्ड कैलेंडर में जेको DDO पावर आहे उहो सेक्रेटरीअ वटि आहे ऐं को DDO जेको आहे उहो ऑडिट ऑफिसर आहे। पर हिन वक़्तु जेको हैदराबाद बोर्ड जो हाल आहे उहो इहो आहे त एडमिनिस्ट्रेटिव पावर्स त सेक्रेटरी वटि आहिनि, पर जेके फाइनेंशियल पावर्स आहिनि उहे आहिनि चेयरमैन साहब वटि। हाणे चेयरमैन साहब इहो सम्झे कोन थो त इहो हिकिड़ो क्राइम आहे त हिकिड़ी ऑफिस खे ऑक्यूपाए कंदे हिकिड़ो 19 स्केल जो ऑफिसर वेठो आहे ऐं तव्हां कंटीजेंसी शीट ते उन जी जाइ ते पंहिंजी सही कयो था। इहो कॾहिं बि चैलेंज थी सघे थो, इहो ऑडिट ऑब्जेक्शन थी सघे थो, इहो तव्हां ते क्राइम केस थी सघे थो। ठीकु सर? सही। हाणे जेका तव्हां ॻाल्हि कई त सहूलियत ॿारनि लाइ, बेशक
मां एज़ अ प्रिंसिपल तव्हांखे ॿुधायां थो त जॾहिं ऑटोमेशन स्टार्ट थी त असां लाइ सहूलियत इहा थी वई त असांजो ॿारु जेको आहे उहो परेशान कोन पियो थिए। असांजो क्लार्क बोर्ड में वञी कोन पियो बीहे त ही 100 इनरोलमेंट आहिनि या ही 500 इनरोलमेंट आहिनि। न, असां उतां इनरोलमेंट डाउनलोड कयूं पिया, भरियूं पिया, सही कयूं पिया ऐं जमा करायूं पिया। सही। ॾिसो, गवर्नमेंट जेकॾहिं असांजे ॿार खे मुफ़्त तालीम ॾिए थी त इहो असांजे ॿार जो हक़ु आहे, पर जेकॾहिं के वालदेन पंहिंजे ॿार खे प्राइवेट इंस्टीट्यूशन में वठी था वञनि त इहो मां तव्हांखे ॿुधायां त 24-25 खां पहिरीं सिर्फ़ु 18 करोड़ ऐं 20 करोड़ रुपया इनरोलमेंट जी मद में उन हेड में ईंदा हुआ। ऑटोमेशन खां पोइ उहे तक़रीबन 42 खां 44 करोड़ थी विया, छाकाणि त उहो हिकु ई वक़्तु वन विंडो ऑपरेशन थी पियो वञे। सही। प्रिंसिपल ऐं बैंक बोर्ड जो कमु सिर्फ़ु उनखे मेंटेन करणो हुयो। पर अफ़सोस इहो आहे त जेको जंहिं माण्हू इहो सॼी सर्विस प्रोवाइड कई आहे उहो बेसकेम नाले हिकिड़ी कंपनी आहे। मुंहिंजो उन सां वास्तो थियो त 6 महीना अॻु में मां हिकिड़ी इंक्वायरी में हुयुसि जेका बोर्ड सां रिलेटेड हुई, त उन्हनि सां मुंहिंजी इंट्रैक्शन थी ऐं मां उन्हनि खां जेॾीमहिल उन्हनि जो तरीक़ेकार ॾिठो त मूंखे ख़ुशी थी। पर हाणे हिन वक़्तु इहा ख़ुशी वरी हिकिड़े ॾुख में ऐं परेशानी में तब्दील थींदी थी वञे, छाकाणि त उन बेस कैम्प वारे जा तक़रीबन 4 करोड़ रुपया बोर्ड ते कर्ज़ आहे ऐं तव्हांजी 2024 जी रिज़ल्ट ऐं 2025 जी रिज़ल्ट उन बेस कैम्प कंपनी जे क्लाउड ते आहे। बोर्ड वटि कुझु बि कोन अथव। अॼु जेकॾहिं हू ऑफ करे थो छॾे, जेको वक़्तनि फ़क़्तनि करे थो ऐं उन जे करे न तव्हांजी इनरोलमेंट टाइम ते भरी आहे, न तव्हांजी एफिलिएशन फ़ी टाइम ते भरी आहे ऐं न कोई तव्हां हींअर कुझु करे सघो था। जेकॾहिं तव्हां हुनखे पैसा नथा ॾियो, कुझु पैसा ॾियो था, ज़बानी कलामी हलायो था कमु, जेकॾहिं हुनखे पैसा नथा ॾियो ऐं हुन स्विच ऑफ करे छॾियो त तव्हांजी 24 ऐं 25 जी रिज़ल्ट जो को पनो हैदराबाद बोर्ड वटि कोन्हे ऐं इहो सभ खां वॾी नाअहली आहे। वॾी महिरबानी हसीन मुसरत साहिबा। तव्हां कीअं था ॾिसो तालीमी बोर्ड, तव्हांजो बि एजुकेशन सां वास्तो आहे ऐं कॉलेज में तव्हां सीनियर टीचर आहियो, ॾिसो छा आख़िर थियणु घुरिजे ऐं इहे मसइला छो था थियनि हेॾे वॾे तालीमी बोर्ड जा? जीअं त इहा ई गुफ़्तगू हले पई त इंसामी मामला ऐं माली मसइला जेके आहिनि इहे ॻंढिजनि था, तॾहिं ॿार बि सफ़र कनि था ऐं ॿार उन्हनि सां गॾु उस्ताद बि सफ़र कनि था। ऐं रिज़ल्ट में तव्हां रिज़ल्ट जी ॻाल्हि कई त रिज़ल्ट टाइम सां नथी अचे त रिज़ल्ट ठाहिण वारा उस्ताद, ठीकु आहे, उहो तव्हां जेकॾहिं पुछंदा त चेकिंग जो तरीक़ेकार छा आहे, कापीअ जी असेसमेंट कीअं थी थिए, उस्ताद खे जेके बोर्ड वटि बजट आहे त उन मां उस्ताद खे केतिरो थो ॾिनो वञे, छा उन्हनि जा बिल टाइम ते थियनि था नथा ठाहिनि। बोर्ड में सिर्फ़ु हिकिड़ो माण्हू आहे, चवनि था त जेको बोर्ड वारनि जो ई चवणु आहे त हिकिड़ो माण्हू आहे जेको बिल ठाहे थो ऐं जेकॾहिं एतिरा तव्हां 9 ज़िलनि जा माण्हू जिन जा हिते बजट अचे थी ऐं ठाहे था, हिकिड़ो माण्हू थो ठाहे, उहो जेकॾहिं कुर्सीअ ते कोन्हे त मतिलबु बिल ठहंदे ई कोन। 2023-24 वारनि खे बि मुंहिंजे सम्झ में त अञा ताईं न पेपर सेटिंग जा पैसा मिलिया हूंदा, न असेसमेंट जा, उन खां अलावा इन्वेस्टिगेशन जी ड्यूटीज़ थियूं थियनि, हाणे विजिलेंस टीम्स थियूं ठहनि, उन्हनि जा बिल बि नथा वञनि। त हिकिड़ो उस्ताद कहिड़े उन ते, या त उन्हनि खे चयो वञे त बाबा हीअ तव्हांजो वंगार जी कमु आहे, हिन में तव्हांखे बजट कान्हे, पोइ उस्तादनि जी मर्ज़ी आहे केरु करे केरु न करे, पर जेॾी महिल ॻाल्हि थिए थी त तव्हांखे पेमेंट कई वेंदी, गवर्नमेंट जे तरफ़ां आहे, बजट बि आहे, उन जे बावजूदि कोन्हे त पोइ उस्ताद घटि तरीक़े सां दिलचस्पी था वठनि ऐं जेके सीनियर आहिनि उहे चवनि था त एतिरा घटि पैसा आहिनि जो असांखे घुरंदे बि सुठो नथो लॻे, इन करे बहितरु आहे त असां इन प्रोसेस जो हिसो ई न थियूं। ऐं ॿी ॻाल्हि त जेका असांजा पेपर वठण जो इहो तरीक़ेकार हूंदो आहे त भई कहिड़े तरीक़े सां पेपर वरितो थो वञे, उन में सेंटर कीअं था लॻनि, उन जो तरीक़ेकार उहो बि ॾाढो हिकिड़ो हूंदो आहे त अहिड़ा स्कूलनि जी पहिरीं का बि टीम उन्हनि तालीमी इदारनि खे ॾिसी न पोइ सेंटर लॻंदो आहे त छा हिते सहूलियत मौजूदु आहे या न। जेकॾहिं तव्हां प्राइमरी स्कूल में फस्ट ईयर इंटर जे ॿारनि जो सेंटर थो लॻे त प्राइमरी स्कूल में फर्नीचर उन ॿारनि जे हिसाब सां आहे, उहे कुर्सियूं उहे बेंचूं उहे प्राइमरी जे ॿारनि जे वेहण जूं आहिनि जंहिंमें 5-6 सालनि जा ॿार था वेहनि,
उते जेॾी महिल 16-17 सालनि जो ॿारु उन बेंच ते वेहंदो त उहो पेपर कीअं करे सघंदो? छा उते लाइट जी सहूलियत आहे कोन्हे? छा उते पाणी आहे कोन्हे? वॉशरूम्स आहिनि कोन आहिनि? सफ़ाईअ जो छा निज़ाम आहे? इहो केर बि उन ॻाल्हि ते गौर कोन कंदो आहे। जेके पुराणा कागज़ पिया हूंदा आहिनि, छपियल हूंदा आहिनि, उहे ई ॾेई छॾींदा आहिनि त हा हिते सेंटर लॻी वियो। पर उन्हनि सेंटर्स खे जेॾी महिल टीम्स विज़िट कनि थियूं, विजिलेंस टीम, पर उन्हनि जे हथ में कुझु इंतज़ाम ठाहिण त न हूंदो न। उहे त सिर्फ़ु ॾिसंदियूं या पॉइंट आउट कंदियूं त पोइ इहो ई चयो वेंदो। ऐं ॿी ॻाल्हि जेका मूं असेसमेंट जी ऐं इन्हनि बिलनि जी कई, त वक़्तु सिर उस्तादनि खे इन्हनि जी पेमेंट नथी कई वञे। जेके बि ड्यूटीज़ इम्तिहान जे दौरान वरितियूं थियूं वञनि तालीमी अमल में, अक्सर उस्ताद इहे ई शिकायतूं कंदे नज़र ईंदा आहिनि त उन्हनि खे वक़्त ते पेमेंट नथी कई वञे। ॿी जेका पाण इते ई ॻाल्हि कईसूं त जेके ॿाहिरां माण्हू था अचनि, जेके ॿाहिरां अची कुर्सी जॉइन कनि था ऐं वेहनि था, उन्हनि खे उन इदारे जे बुनियाद जी का ख़बर न हूंदी आहे त बुनियादी तौर ते कमु कीअं थो कयो वञे। त काफ़ी वक़्तु त उन्हनि खे उहे शयूं सम्झण में लॻी वेंदियूं आहिनि। ऐं जेको ॿियो अमलो आहे, ऑफिसर खां वठी हेठियों अमलो, घणो बोझ ज़ाहिर आहे कम जो, घणी ख़बर उन्हनि खे हूंदी आहे। पोइ हाणे उहो ऑफिसर उनखे केरु कुझु बि चए हू उन ते ई कंदो आहे, इन्हिसार कंदो आहे त जेको मूंखे ॿुधायो थो वञे इहो सही आहे। पर तब्दीली तॾहिं ईंदी जॾहिं इदारनि जा माण्हू, जॾहिं तालीमी इदारनि जा माण्हू, उहे उस्ताद उन्हनि उहिदनि ते पहुचंदा। हिकिड़ो उस्ताद ई बहितर ॼाणे सघे थो त हिन तालीमी अमल में किथे शागिर्दनि जूं कहिड़ियूं ज़रूरतूं आहिनि, हिकिड़ो तालीमी इदारो कीअं थो हलायो वञे। उहो ई माण्हू बहितर फ़ैसिला करे सघंदो जेको उन पीड़ा मां गुज़री मथे ईंदो। जेको ॿाहिरां ईंदो उन वटि उहो 2 साल 4 साल गुज़ारणु ईंदो ऐं अहम ॻाल्हियूं ते एतिरो ध्यानु न ॾेई सघंदो। वॾी महिरबानी। नाज़रीन, प्रोग्राम जो सिलसिलो जारी आहे। हिकिड़ी नंढड़ी वठूं था ब्रेक, ऐं ब्रेक खां पोइ वरी अची मिलूं था। तेसि ताईं असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक। हैदराबाद जे तालीमी बोर्ड जे हवाले सां ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी आहे ऐं तालीमी बोर्ड माली बहरान ऐं इंतिज़ामी बहरान जे वर चढ़ियल आहे, उन ते डिस्कस हले पियो। प्रोफेसर याकूब चांडियो साहिबु असां सां मौजूदु आहे। साईं, ही तालीमी बोर्ड जी ऑडिट जे हवाले सां जीअं पाण माली बहरान जी ॻाल्हि कईसीं त चेयरमैन खे को अख़्तियार कोन्हे, उहो हिन वक़्तु माली मामला ॾिसे पियो ऐं ऑडिट ऑफिसर पाण में मिली जुली सेक्रेटरी खे विच मां जेको आहे सो कढियो वियो आहे। त हाणे 10 सालनि खां वठी हिन जी ऑडिट बि न थी आहे। जीअं पाण जेको कंप्यूटराइज़ सिस्टम या जेके ऑटोमेशन वारा सिस्टम आहिनि, जीअं चऊं था त 4 करोड़ रुपया उन जा रहियल आहिनि कंपनी जा, उन्हनि खे बि ॾियणा आहिनि। त इन जो ऑडिट न थियण सां बि को तालुक़ु हूंदो या? बिल्कुलु साईं, तव्हांखे मां हिन में थोरी करेक्शन कयां। तव्हांजी ज़रूरु न शइ ते नज़र आहे त 10 साल जे बजाए तव्हां हिन खणी अचो त 15 सालनि खां इंटरनल ऑडिट कोन थी आहे। अच्छा। ऐं लास्ट ईयर जेका डिपार्टमेंटल ऑडिट कमेटी हूंदी आहे, उन वटि जॾहिं इहो केस वियो त तक़रीबन 90 ऑडिट पैराज़ हुआ हैदराबाद बोर्ड ते। सही। डिपार्टमेंटल जेका ऑडिट कमेटी हूंदी आहे, उन वटि के शयूं असां सेटल करे वेंदा आहियूं, पर के शयूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जेके असां वटि उते सेटल कोन करे सघंदा आहियूं। उहो पब्लिक अकाउंट्स कमेटी में वेंदियूं। उन जे सिलसिले में अञा 22 अहम ऑडिट पैराज़ आहिनि जेके PSC में वञणियूं आहिनि। हाणे इते मां इहो बि तव्हांखे अर्ज़ु कंदो हलां त जेको ऑडिट ऑफिसर आहे, इहो अदो बि नवाबशाह जो आहे। नवाबशाह यूनिवर्सिटी मां हिते आयो आहे ऐं हिकु 15 सालनि खां स्टे जे बुनियाद ते एडाक ज़मदे ते वेठल आहे। अच्छा। जंहिंजी का पुछा कोन्हे। हालांकि मुख़्तलिफ़ वक़्तनि ते इहे ऑर्डर्स पास थींदा रहिया आहिनि त जेके माण्हू मुख़्तलिफ़ इदारनि में वेठा आहिनि डिप्यूटेशन ते, उहे वापसि पंहिंजे इदारनि में वञनि। सही। पर छा आहे त जेको चेयरमैन अचे थो, या त उन वटि एतिरी विल कोन्हे, या उनखे कानून जी ख़बर कोन्हे, या उनखे जेको किताबु आहे जंहिंखे असां बोर्ड कैलेंडर चऊं था या कोड चऊं था, बदकिस्मतीअ सां उहो बि असांजे पाकिस्तान जे आइन जहिड़ो थी वियो आहे। असां उनखे का बि अहमियत ॾियण लाइ पढ़ण लाइ तयारु न आहियूं ऐं उन जे बुनियाद ते असां सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु कंप्रोमाइज़ में हलूं था त मां आयो आहियां जंहिं पर्पज़ सां आयो आहियां, या मूंखे हिते जंहिं बि आंदो आहे मां उहो सर्व कयां ऐं घरु वञां।
छाकाणि त सेक्रेटरी हिकिड़ी एप्लीकेशन मिनिस्टर साहब खे ॾेई चुको आहे त मूंखे DTO पावर्स ॾियो अकॉर्डिंग टू माई पोजीशन एज अ सेक्रेटरी। पर अञा ताईं न को सेक्रेटरी साहब खे एतिरो टाइम मिलियो आहे त उन एप्लीकेशन खे ॾिसे, न मिनिस्टर खे मिलियो आहे। जेकॾहिं सेक्रेटरी लिटिगेशन में वञे थो, ऐं मां सम्झां थो हू शायदि वियो बि आहे कंटेम्प्ट में, त हाणे 26-27 तरमीम खां पोइ हाणे असांजे जजनि वटि बि एतिरो अख्तियार न रहियो आहे त हू इन्हनि खे डिस्पोज ऑफ कनि। इन जी माना इहा आहे त इहे इदारा पंहिंजो मौत पाण मरंदा। इहे ॿाहिरियां माण्हू जेके पैरासाइट जी सूरत में उते अचनि था, इहे इदारनि खे पंहिंजो मौत पाण मारींदा, छाकाणि त पुछण वारो कोई कोन्हे। अदी जीअं तव्हांखे ॿुधायो त असांजे उस्तादनि खे बिल नथा मिलनि, असांजे उस्तादनि जेके ड्यूटियूं कनि था, ॾिसो सेंटर कॉलेज आहे या स्कूल आहे, ड्यूटी उते इन्विजिलेशन जी करे थो, उहो उस्ताद आहे या लेक्चरर आहे। ठीकु, मुंहिंजे इंक्वायरीअ खां पोइ जंहिं कंट्रोलर साहब खे हितां हटायो वियो, उन खां पोइ तव्हां ॾिठो हूंदो त इलाही रिज़ल्ट में फ़र्क़ु आयो। ठीकु साईं। हाणे दैट मीन्स त छा उन वक़्तु हुयो छा न हुयो, पर हू वेंदे वेंदे पंहिंजी टीम सां गॾु उहो सॼो रिकॉर्ड वॉश करे वियो आहे कंप्यूटर मां, जंहिंजे बुनियाद ते उस्तादनि खे उन्हनि जी महिनत जो उजूरो मिली सघे। हाणे हिक ॿिए खे लेटर पिया लिखनि त साईं तव्हां असांखे रिकॉर्ड ॾियो त असां हिननि जो कुझु कयूं, जेको मुमकिन कोन्हे। सही, ठीकु आहे न साईं। कंट्रोलर साहब जेको आहे असांजो महिरबानी आहे, उस्ताद आहे, मुंहिंजो साथी आहे, पर ॾिसो नाइला रिंद जे केस में बि वाज़े तौर ते हाई कोर्ट इहो चयो वाइस चांसलर सिंध यूनिवर्सिटी खे त कंहिं बि क्वालिफाइड टीचर खे तव्हां एडमिनिस्ट्रेटिव पोस्ट ते नथा रखो। ठीकु आहे, उनजो मुराद इहा कोन हुई त उहो अहलियत उन में कोन्हे, उन मां मुराद इहा हुई त क्वालिफाइड टीचर आहे, इहो ॿारनि जे लाइ वधीक बेनिफिशियरी। ठीकु आहे साईं। हाणे उहा ई साॻी सूरत हाल हिते आहे त कंट्रोलर साहब हेठि माण्हू ते एतबार नथो करे, उहो पंहिंजी टीम माण्हुनि वठी थो अचे, प्राइवेट माण्हू अचनि था। तव्हांखे इहो ॿुधायां त हिन दफ़े ई मार्किंग जो जेको सिस्टम हो सिर्फ़ु 9th ऐं 1st ईयर जे इंग्लिश जे पेपर में हो, पर जेको तरीक़ेकार इस्तेमालु कयो वेंदो, यकीन ॼाणो त इहो ॿारनि जो जेको बार कोड आहे, ॿारनि जो जेको पेपर ॾियण जो तरीक़ेकार आहे, इहो कटिबो ऐं इन सां ॿारनि जो वॾो लॉस थींदो ऐं इहो हिकिड़ो स्केम ई थींदो। ॿार रनियूं कंदा, जीअं तव्हां हींअर ॿुधायो था त एंट्री टेस्ट ॿार पास करे चुको आहे ऐं पेपर में फेल आहे, लाज़मी तौर ते इहो ॿार अप्लाई कंदो रीटोटलिंग लाइ, केतिरो टाइम लॻंदो, छो त रिज़ल्ट मां वरी तव्हांखे ॿुधायां त बोर्ड जे हथ में कोन्ह अथव। इन्हनि खे मजबूरी में वरी बेस कैम्प वारनि सां ॻाल्हाइणो थो पए। सही, तंहिंजे करे तव्हां जेका ऑडिट जी ॻाल्हि कयो था न साईं, इन्हनि माण्हुनि खे वापसि वञणु खपे। सिंध गवर्नमेंट खे क़ाबिल माण्हू फिनांस डिपार्टमेंट मां, AG सिंध मां इन्हनि इदारनि में विहारणु खपे, ताकी छंड छाण करे ही जेके असांजी क़ौमी मिल्कियत इदारा आहिनि, ॾिसो न इहो इदारो आहे जेको मुंहिंजे पुट जी अहलियत खे तोरे तके अॻिते मोकिले थो। सही, ठीकु आहे न। इन जी अहमियत खे सम्झण लाइ सिंध गवर्नमेंट या उन सां लाॻापियल इदारा उहे तयार ई न आहिनि। महिरबानी हसीन मुशरत साहिबा, तव्हां जीअं ॻाल्हि कई त जेके उस्ताद ड्यूटियूं कनि था या पेपर चेक कनि था, उन्हनि खे उहो मुआवज़ो नथो ॾिनो वञे, जेकॾहिं ॾिनो बि वञे थो त तमामु घटि जो उन्हनि खे उहो घुरंदे बि हिकिड़ो अहसासु थो थिए त भई कीअं मां हेतिरा पैसा घुरां। त छा थियणु घुरिजे, केतिरो मुआवज़ो हुजणु घुरिजे ऐं उन हवाले सां कहिड़ियूं बोर्ड जे इंतिज़ामिया खे छा करणु घुरिजे, तव्हांजी कहिड़ियूं तजवीज़ूं हूंदियूं? ॾिसो, पहिरीं त वक़्तु सिर न मज़दूर बि मज़दूरी करे थो त हुनखे ओॾी महिल हुनजो उजूरो ॾिनो थो वञे, त पोइ उस्ताद सालनि जा साल इंतज़ारु छो कनि। मुआवज़ा हर उन में स्केल में वधाइणु घुरिजनि। इन्विजिलेशन, पेपर सेटिंग खां वठी जेके विजिलेंस टीम्स आहिनि, जेके एक्सटर्नल्स आहिनि, जेतिरे रेशो सां महांगाई वधे पई, उहो त गवर्नमेंट ई तइ कंदी न त केतिरो बजट आहे ऐं कहिड़े हिसाब सां। पर हींअर रुपयनि में आहे, कम अज़ कम 100,000 में त करियो। हींअर त पेमेंट रुपयनि में पई थिए,
जेको तव्हां ॾिसंदा हुते अदा ॻाल्हि करे पियो त 1960-62 में ठहियो आहे त मूंखे लॻे थो त उहे बिल बि 1960 जा उन्हनि वटि ठहिया पिया आहिनि जिते उहो लिखियलु हूंदो आहे त भई 50 रुपया 60 रुपया उन हिसाब सां फ्री कॉपी जा। त उहा थियणु घुरिजे बि जेकॾहिं डिजिटलाइज़ ॾांहुं वञो पिया जेकॾहिं पननि जो त डिजिटल थियणु घुरिजे अकाउंट नंबर तव्हां अकाउंट में शिफ्ट करियो छो बिल ठहनि छो उस्ताद बार बार बोर्ड ऑफिस में अचनि त इन तरीक़े सां बि करे सघिजे थो। ऐं ॿी ॻाल्हि त असेसमेंट इंतिहाई मतिलबु जिते असांजे ॿारनि जो पूरो मुस्तक़बिल आहे जेसीं ताईं उहे क़ाबिल उस्ताद ज़ाहिर आहे इन जेतिरी पेमेंट आहे उन ते तयारु नथा थियनि। सेंट्रल असेसमेंट थिए चाहे होम असेसमेंट थिए पर क्वालिफाइड उस्तादनि खे जेके पंहिंजे सब्जेक्ट जा माहिर हुजनि हिते इहो थींदो आहे त जेको करण लाइ तयारु थिए उनखे ॾियो पर आउं चवंदसि त जेको पंहिंजे सब्जेक्ट में अहमियत रखंदड़ आहे जेको क़ाबिल आहे इते कंप्रोमाइज़ सफ़ा न थियणु घुरिजे। इन में कॉलेज जा आहिनि त उहे प्रोफेसर असिस्टेंट प्रोफेसर ई चेक कनि स्कूल जा आहिनि त पोइ स्कूल वारा उस्ताद बि करे सघनि था पर इते बि काफ़ी शयूं आहिनि जिन ते बोर्ड इंतिज़ामिया ध्यानु ॾिए गवर्नमेंट ध्यानु ॾिए मिनिस्ट्री ध्यानु ॾिए असांजे ॿारनि जे मुस्तक़बिल जो सुवालु आहे। आम तौर ते इहो चयो वेंदो आहे ॿारनि सां बि जेॾी महिल पढ़ाईअ जी ॻाल्हि कजे त चवंदा आहिनि त न बोर्ड में त पैसा था हलनि हाणे हिकिड़ी ॻाल्हि चइजे त भई मार्केट में उछलाई वई आहे त पोज़ीशन त पैसनि सां त उन्हनि खे बार बार सम्झाइबो आहे त बाबा भला 100% त कोन हूंदो न 100% त पैसा कोन आहिनि काफ़ी ॿार आहिनि जेके पंहिंजी महिनत सां कामयाबु थियनि था तव्हां इहा ॻाल्हि छाजे लाइ था सोचियो। इन में असांजे इम्तिहानी तरीक़ेकार में बि फ़र्क़ु अचणु घुरिजे। असां सॼे साल जी असेसमेंट लाइ असां वटि 3 कलाक जॾहिं त 21 सदीअ जा ॿार आहिनि हू घणो कुझु ॼाणनि था त उन्हनि जो इम्तिहानी तरीक़ेकार में इन में निसाब में बि फ़र्क़ु अचणु घुरिजे तॾहिं असीं जदीद दौर सां हली सघंदासीं। ऐं इंतिज़ामी मामलनि में आउं चवंदसि त जेसीं ताईं पंहिंजनि इदारनि जी मालिकी कंदड़ उस्ताद बहितर कुर्सियुनि ते न ईंदा इंतिज़ामिया में न ईंदा उन वक़्त ताईं इहे जेकॾहिं ॿाहिरां माण्हू आहिनि उहे पंहिंजो वक़्तु गुज़ारे हलिया वेंदा ऐं बुनियादी जेके मसइला आहिनि उन्हनि खे हल करण लाइ बहितर आहे त जिन इदारनि सां लाॻापियल माण्हू आहिनि पर इन्हनि में बि मुनासिबु ट्रेनिंग जी ज़रूरत हूंदी आहे जेको जंहिं उहिदे ते अचे उहो उनजी ट्रेनिंग कराए पोइ उनखे आंदो वञे। वॾी महिरबानी। नाज़रीन प्रोग्राम जो सिलसिलो जारी आहे हिकिड़ी नंढड़ी वठूं था ब्रेक ऐं ब्रेक खां पोइ वरी हिते मिलूं था तेसि ताईं असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक। ॻाल्हि ॿोल जे सिलसिले खे अॻिते वधायूं था। प्रोफेसर याकूब चांडियो साहब असां सां मौजूदु आहिनि। चांडियो साहब हिन वक़्तु मजमूई तौर ते जेको पाण सॼो इन हैदराबाद जे तालीमी बोर्ड जे हवाले सां ॻाल्हि ॿोल कईसीं त इंतिज़ामी बहिरान माली बहिरान ऐं रिज़ल्ट नतीजा जेके ॿारनि जे मुस्तक़बिल खे दाव ते लॻायो वियो आहे। हाणे जेको जीअं तव्हां चयो त जेकॾहिं इहो पंहिंजो कंप्यूटराइज़ सिस्टम बंदि कयो वञे त पोयों को रिकॉर्ड न हूंदो त कंहिं केतिरियूं मार्कूं कयूं केतिरो थियो। हाणे जेको 2026 जा इम्तिहान थियण पिया वञनि उन्हनि जी तयारी हले पई एनरोलमेंट फॉर्म भरिजी चुका आहिनि 9 खां वठी इंटर ताईं जे ॿारनि जा। छा था सम्झो त जेकॾहिं इहो पोर्टल वारो सिस्टम हैक थी वञे या उनखे पेमेंट न मिले बंदि थी वञे त 2026 जा जेके इम्तिहान हूंदा उहे पंहिंजे लाइ सवालिया निशान हूंदा या उहे बि मिड़ई जीअं पाण सिंधी में चवंदा आहियूं त बरोचकी करे कराए वेंदासीं इम्तिहान ऐं थी वेंदा। छा था सम्झो इन जो कीअं नतीजो निकिरंदो? ज़फ़र साहब ॻाल्हि इहा आहे त सभ खां पहिरीं त तव्हां इम्तिहान कराईंदो कीअं छाकाणि त तव्हांजो इम्तिहान हवा में कोन थो थिए। तव्हांखे इम्तिहान कराइण लाइ 1.5 लख कापियूं खपनि। 1.5 लख ॿार आहे 1.5 लख ॿार आहे जेकॾहिं 6 पेपर आहिनि त तव्हां अंदाज़ो कयो त तव्हांखे 12 लख कापियूं खपनि। 12 लख कापियुनि जे लाइ तव्हां BOG जी मीटिंग न कई आहे। बोर्ड ऑफिस बजट न ठाहियो आहे अञा ताईं न ठहियो आहे बजट। इन जे लाइ को तरीक़ेकार अञा ताईं तय कोन थियो आहे। ठीकु आहे तव्हांजी रिज़ल्ट अनाउंस कोन थी आहे। मूंखे ॿुधायो इहो केॾो वॾो ज़ुल्म आहे त जेको सॼो साल मां सब्जेक्ट पढ़ी ऐं उनजो इम्तिहान ॾियां थो ऐं उन में बि मूंखे शक आहे ऐं मां फेल थियां थियो। ही रिज़ल्टूं जनवरी फेबरवरी खां पहिरीं कोन ईंदियूं। तव्हां जेकॾहिं जनवरी में बि रिज़ल्ट ॾिनी ऐं मां याकूब चांडियो अंग्रेज़ीअ में फेल थियो त हुनखे अप्रैल में वरी उहो पेपर ॾियणो आहे।
हाणे मूंखे ॿुधायो त हू पंहिंजो रेगुलर सब्जेक्ट पढ़ंदो या फेल्यूअर सब्जेक्ट पढ़ण लाइ तव्हां हुनखे केतिरो टाइम ॾींदव? तव्हां इन शइ ते गौर कयो था त केतिरो ज़ुल्म पियो थिए ॿार सां? ऐं न जॾहिं तव्हां वटि मटीरियल दस्तियाब न हूंदो त तव्हां कहिड़े तरीक़ेकार सां कहिड़े तरीक़े सां टेंडर कंदो, ऑर्डर थींदो, कापियूं छपबियूं, पेपर छपबा, उहे तव्हां ताईं पहुचंदा, तव्हां सेंटर्स ते पुॼाईंदव। ही ॾाढो हिकिड़ो ॾुखियो तरीक़ेकार आहे साईं। हिन में जेसि ताईं के मेन चेयर ते मरकज़ी कुर्सीअ ते वेठल चेयरमैन बोल्ड डिसीजन नथो वठे तेसि ताईं कुझु कोन थो थी सघे। तव्हां बिलाशक सुबुह खां अचो, राति ताईं ऑफिस में वियो, आउटपुट तव्हांजो कुझु बि कोन्हे त तव्हां फेल आहियो। ही इम्तिहान मूंखे ॾाढो डिस्टर्बिंग लॻे थो। अच्छा। छाकाणि त वक़्त सिर फ़ैसिला न थियण जे करे जॾहिं असां तकिड़ा तकिड़ा फ़ैसिला कंदासीं त उन में लाज़मी तौर ते नुक़सानु थींदो, ख़ामियूं रहंदियूं, कमियूं थी पवंदियूं ऐं उहो नुक़सानु ॿार थो भोॻे। उहो न को चेयरमैन भोॻींदो, न को इम्तिहान कराइण वारो भोॻींदो, न को इम्तिहान वठण वारो भोॻींदो, इहो भोॻींदो ॿार। ऐं हिन सॼे मामले में जिथे असांजी मरकज़ी हैसियत ॿार खे हासिलु आहे, उते असांजे ज़हनी पस्तीअ में ॿार ई सभिनी खां वधीक गैर अहम शइ आहे। सही। त मां इहो चवंदुमि त अरबाब इख़्तियार जेके बि आहिनि, जेके बि अपॉइंटिंग अथॉरिटी आहिनि, उन्हनि खे हिकदमि इन्हनि शयुनि खे एड्रेस करणु खपे। मिनिस्टर साहब ख़ुदि सियासी माण्हू रहियो आहे ऐं कॉमरेड रहियो आहे। मां मिनिस्टर साहब खे अपील कंदुसि त महिरबानी करे हैदराबाद बोर्ड जे, बल्कि सभिनी बोर्डनि जे, छो त जेके शयूं हैदराबाद बोर्ड सां लाॻापियल आहिनि उहे घणे भाङे सभिनी बोर्डनि सां लाॻापियल आहिनि। हिकदमि बोर्ड जा जेके आहिनि 8 करोड़ जी जेका क़िस्त आहे उहा रिलीज़ कराइनि, रहियल बि उन्हनि पैसनि मां बि हिननि खे कुझु वठी ॾियनि। छाकाणि त बोर्ड में वेठल माण्हू खे इन शइ जी अहमियत जी ख़बर नाहे त जेके बोर्ड जा रिज़र्व फंड्स आहिनि उहे आहिनि एम्प्लॉइज़ जे ग्रेजुएटी जा, GP फंड जा ऐं कंट्रीब्यूटरी फंड जा। हींअर हिकिड़ो माण्हू उते असांजो सुठो दोस्त रहियो आहे, शाहनवाज़ भट्टी साहब, रिटायर थियो आहे। 3 महीननि खां उहो धिका पियो खाए, उनखे 1 रुपयो न ॾेई सघिया आहिनि बोर्ड वारा। ऐं उन रिज़र्व फंड मां 3 करोड़ रुपया कढाए पोएं महीने जी पघार ॾिनी अथऊं, हिन महीने जी, अॻिले महीने जी पघार लाइ रखिया अथऊं पैसा। हाणे मूंखे ॿुधायो त जंहिं माण्हू 35 साल पंहिंजो रतु सतु ॾिनो ऐं हाणे 60 साल में जॾहिं असां हलण खां ॾुखिया थींदासीं, उन वक़्तु मां रुपए लाइ मोहताज थींदुसि, इन जो ज़िम्मेदार केरु आहे? इहो ॿुधायां मां तव्हांखे, इहा प्रैक्टिस हैदराबाद बोर्ड सां काज़ी ख़ालिद साहब जॾहिं MQM जे तरफ़ां एजुकेशन मिनिस्टर हो त उन 33 करोड़ रुपया कढाए हैदराबाद जे बोर्ड जे रिज़र्व फंड्स मां लतीफ़ाबाद में कंप्यूटर साइंस जो कॉलेज खोलियो। सही। जेको ग़लति हो। सो हाणे उन खां पोइ बि मुख़्तलिफ़ चेयरमैन इहे रिज़र्व फंड्स खे इस्तेमालु कंदा रहिया आहिनि, जेके उनजो हक़ ई कोन्हे। उहो सिर्फ़ु मुलाज़िमनि जो कंट्रीब्यूटरी फंड आहे, जेको उन्हनि खे ई उन्हनि जी रिटायरमेंट वक़्तु मिलणु खपे। ही तमामु घणा ब्लंडर्स आहिनि। ऐं ॾिसूं था, जेकॾहिं मां त इन मामले में पहिरीं बि पिटीशन में वियो हुउसि, मां उनखे वरी सुप्रीम कोर्ट में खणी वियो आहियां त इहो ग़लति शयूं न थियनि। पर हाणे जेकॾहिं इहे शयूं ईअं ई थींदियूं रहियूं त थी सघे थो त वरी कुझु दोस्तनि सां सलाह करे इन मामले ते को न को पंहिंजो लाहे अमल ॾिजे। महिरबानी वॾी। माना 2026 जो जेको इम्तिहान आहे उहो वॾो हिकिड़ो सवालिया निशान बणियल आहे तालीमी बोर्ड जे हवाले सां। हसीन मुसरत साहिबा, तव्हां नियाणियुनि जी छा पोज़ीशन रहे थी? तव्हां गर्ल्स कॉलेज में आहियो टीचर, उते नियाणियूं जॾहिं जीअं हाणे सवेर ॻाल्हि कइजे त इंजीनियरिंग में, मेडिकल में हुननि जूं दाख़िलाऊं थी चुकियूं आहिनि ऐं उन्हनि एंट्री टेस्ट पास कई आहे, पर जॾहिं ओचितो नतीजो अचे थो त उनजो रिज़ल्ट विथेल कयो वियो आहे या उनखे फेल कयो वियो आहे, इन जे करे त रिज़ल्ट देरि सां अचण जे करे हाणे एंट्री टेस्ट बि पास थी वई, त नियाणियुनि जो छा रिएक्शन छा थो थिए उते? तव्हां छा था महसूसु कयो? इंतिहाई मायूसी थी थिए न, छो त असां ॼाणूं था त असांजे समाज में छोकिरियुनि जी तालीम कंप्रोमाइज़ थिए थी। छोकिरी पाण महिनती आहे, अॻिते निकिरे थी त ठीकु आहे, थोरो हुनखे अचे थो जे करे का रुकावट अचे थी त माइटनि वटि हिकिड़ो ई फ़ैसिलो हूंदो आहे त पढ़ाई छॾे घरु वेही रहो।
जेकॾहिं उहे फेल थियूं थियनि त अॻियां नथियूं पढ़ी सघनि। जेकॾहिं किथे का कमी पेशी रहे थी त असां ॾिसंदासीं त ट्यूशन सेंटर्स में बि छोकिरनि ते माइट ख़र्चु कनि था, छोकिरियुनि ते एतिरो करण लाइ तयारु कोन आहिनि, त उन्हनि खे वधीक ट्यूशन सेंटर मोकिलीनि। या हाणे जीअं अदा ॻाल्हि कई त थोरो टाइम बचंदो त छोकिरियूं कीअं तयारी कंदियूं, छोकिरा केॾांहुं ॿाहिरि बि हलिया वेंदा, दोस्तनि वटि हलिया वेंदा, ऐं छोकिरियुनि जो तव्हांखे ख़बर आहे त ॿियनि जे घर वञी पढ़ण बि नामुमकिन हूंदो आहे। ट्यूशन सेंटर किथे पाड़े ओड़े में आहिनि त छोकिरियूं पढ़नि थियूं, न त उन्हनि खे का सहूलियत नाहे उन्हनि जी। त यकीननि हिन सॼे में छोकिरियूं तमामु घणो भोॻीनि थियूं, पढ़ाईअ खां वठी। जेकॾहिं एतिरे क़दुरु जीअं तव्हांखे चवां पई त सेंटर परे परे था लॻनि, त उन्हनि खे माइटनि जो छॾे अचणु वठी अचणु इहो बि ॾाढो ॾुखियो अमल थी थो पए, उन में बि थियनि थियूं। ऐं उन खां अलावा जेके किताब जी मौजूदगी या उहे बि असां उहो त ख़ैर अलॻि थी वियो, पर उहे नथा मिलनि छोकिरियुनि खे। छोकिरियुनि जी तालीम हर लिहाज़ खां कंप्रोमाइज़ थिए थी, ऐं हू जेतिरियूं मायूस थियूं थियनि त हू पोइतियूं थियूं थियनि, ऐं सॼो समाज उन्हनि खे पोइ ते धिकींदो थो वञे त ठीकु आहे तव्हां फेल थियूं त हाणे हलो घरु वेही रहो, या हलो हाणे शादी कराए छॾियो, ॿियो को माइटनि वटि हल न हूंदो आहे। सही, इहे मसइला त थियनि था। त छोकिरियुनि जी तालीम जेतिरो बि असां कोशिशि करियूं, कुझु शयूं मस्बत नज़र अचनि थियूं, पर अञा बि जेको असां वटि लोअर मिडिल क्लास जेके सरकारी इदारनि में पढ़नि थियूं, उन्हनि वटि अञा बि इहा ई सोच आहे त छोकिरी पाण महिनत करे अॻियां वधी त ठीकु आहे, जिते थोरो मसइलो अचे थो उन्हनि खे घरु विहारियो थो वञे। वॾी महिरबानी हसीन मुसरत साहिबा, वॾी महिरबानी याकूब चांडू साहिबु। प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी ते पहुतो आहे। ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान ज़फ़र हकड़ो खे ॾींदा इजाज़त। तेसि ताईं सदाईं गॾु।